Damadam Singh, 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 Damadam Singh. آيل حاضرين ۽ گهر ۾ ويٺل ناظرين، اوهان سڀني کي راجا ميمڻ جي طرفان السلام عليڪم. ڪيا بات هي ڀئي، آج هائوس فل هي همارا، جهان ديکو تو ايسا ڪيا هوا هي، ادھر ادھر ڪي شو بند هو گئي هي، ايسا ڪيا هوا هي، ابي ڪيا دوسري دڪانين بند هو گئي؟ ڪيا ڪرين ڪيا ڪرين ڪيا ڪرين، ڀائي تم لوگ کڙي ڪيون هو، کڙا ڪيون هي، ابي بيٺ جا، مجھي پتا هي تجھي اپني گھر والي بهت مارتي هي، بيٺ جا۔ ها ها مجھي لگ رها هي، الله سنگل، سب پتا هي، گھر والو سي چھپائي سنگل هي بيٽا، باهر تمني شادي ڪي هئي هي۔ ہیں؟ چلے جی آپ سب کو خوش آمدید کہتے ہیں، اور اس سے پہلے اسپیشلی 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 ہمارے سندھ کی اب بہت بڑا نام، ایشیا کا بہت بڑا نام، ہماری بہت بڑی آرٹسٹ، جس نے بہت میری عمر سے بھی زیادہ اس فیلڈ میں کام کیا ہے، اس کے لیے زوردار تالیاں ہو جائیں۔ جی ہاں، خيرا جي سر ڏي خير هجي، باقي ٻين جو ڀلي ڍير هجي، خيرا جي سر ڏي خير هجي۔ السلام عليڪم مائيڪ دو، ڪهڙا حال آهن امان؟ خوش ۽ چاڪ چڱي ڀلي، ويٺي هج ويٺي هج ويٺي هج، خير لڳو پيو آهي۔ اڄ مون کي خبر پئي ته هتي مائيڪ ڏيو پٽ، مائيڪ ڪٿي آهي؟ ڇوڪرا جلدي کيسن ۾ مائيڪ نه رکو۔ ڪهڙا حال آهن؟ مائيڪ ناديا به ويٺي آهي ڀئي، ان جي لاء به زوردار تاڙيون ٿي وڃن۔ ها ڀئي، ڪهڙا حال آهن؟ خير لڳو پيو آهي، الله سائين خير ڪيو آهي۔ خيرا جي سر ڏي خير آ نه؟ الحمدلله، الله سائين جڳ جهان جو خير ڪري۔ اور وہ هم اردو ۾ بولين گي، خيرا ڪي سر ڪي پيڇي خير هي نا۔ اصل صفا خير هي۔ صفا خير هي۔ هائو۔ بس گهر سي پيدل آيا هي، باقي خير هي۔ گهر سي پيدل آيا ٿا۔ آيا ٿا۔ پوء وري گاڏي پي چڙها۔ گاڏي پي چڙها۔ پوء ادھر لٿا۔ ها۔ پوء وري پنڌ آيا۔ واه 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 واه۔ چلي جي آپا شبيرا چنا اسان جي سنڌ جو تمام وڏو نالو، آپ ني ديکا هوگا بهت ساري ڊرامو ۾ هميشه لڙائي ڪرتي رهتي هي، اور پتا هي آپ ڪو ڪي عورتو ڪو لڙاني ۾ نمبر ون ڪون هي، راجا ميمن کهتي هين مجھي۔ تو جي آج بهي بهت ساري مزي آني والي هين، يهان پي بهت ساري انعامات هين هماري پاس، بهت ساري گفٽس هين، بچو ڪي ليي سائيڪلين بهي آ گئي هين، ڪيا بات هي جي۔ اصل ۾ ڪافي دن هو گئي ٿي نا ان موٽر سائيڪلو ڪي بچي نهي هوئي ٿي، تو ان ڪي بچي بهي هو گئي آج۔ سهيل جي ڪون ڪون هي ميرا ڀائي جو گهر ۾ بهت مار کاتا هي۔ صحيح هاٿ اٺايا تم ني، مين ني صحيح پهچانا ٿا تمهين۔ اور ڪون ڪون سي ميري بهن هي جو گهر ۾ چپ ڪر ڪي بيٺتي هي، ڊانٽ کاتي رهتي هي هسبينڊ ڪي۔ يي ساري ڊانٽ کاتي هين۔ اڇا مين ڪون ڪسي اور صدي ۾ آ گيا هون، مين اس صدي ۾ نهين رهتا۔ ها یہ ادھر حالت دیکھے میری، بال ہی چلے گئے ہیں میرے۔ تو یہی حشر ہوتا ہے سب کا گھر میں۔ ہاں تو میری بہنوں کو خوش آمدید بھلیکار کہتے ہیں۔ ۽ ڪهڙيون ڪهڙيون سنڌي فيمليز آيون آهن اڄ؟ چلي زبردست ڀئي، اسان جي سنڌي فيمليز جي لاء کوڙ ساري تاڙيون۔ ۽ ڪون ڪون سي اردو اسپيڪنگ آج آئي ہوئي ہیں؟ چلي تو پھر پو اردو ۽ سنڌي ۾ مڪس کرنا پڙي گا آج کا بھی شو۔ آج پھر فقير سورن ۾۔ ها آج پھر راجا ميمن اپني دردوں میں تڪليفوں میں اردو اور سندھی میں ٽڪر ماري گا۔ چلي جي آپ سب کو خوش آمدید، ہمارے اسپانسرز ہیں ان کے لیے زوردار تلے۔ کدھر چلے گئے ہو تم میرے بچوں؟ تو سب سے پہلے اسپانسرز کو ہم شامل رکھیں گے۔ بہت سارے اسپانسرز ہیں، بہت سارے گفٹ ہیں آج جو آپ یہاں سے جیت کے جائیں گے، اور بہت سارا مزہ ہونے والا ہے، زندگی بننے والی ہے، آسان ہونے والی ہے، کیونکہ پروگرام ہے دمادم سندھ، اور دمادم سندھ میں جو بھی اس پلیٹ فارم پہ آتا ہے، یہاں پہ آتا ہے، کچھ نہ کچھ جیت کے جاتا ہے، جو ہار کے بھی جاتا ہے وہ بھی کچھ نہ کچھ لے کے جاتا ہے۔ چھا کجے چھا کجے چھا کجے۔ تو پھر سب سے پہلے جہاں پیار وہاں گل بہار، پھلوں پھولوں اور مفید جڑی بوٹیوں کے اراکیات سے تیار مرحبا شربت گل بہار۔ जहाँ प्यार वहाँ गुलबहार। और उसके साथ साथ एनेक्स होम अप्लाइंसेज, हर काम अब आसान है एनेक्स से। नेल्सन पेंट, रंग है जिंदगी का नेल्सन पेंट। जोरदार तालियां इन तीनों हमारे स्पॉन्सर्स के लिए। उसके साथ साथ जी फॉर्मी बॉडी स्प्रे परफ्यूम हमारे साथ। किस किस को बॉडी स्प्रे की तमाम घनी जरूरत पड़ती है? पसंद है, जरूरत तो नहीं पड़ती ज्यादा, पसंद है। हाँ, पसंद है। अच्छा, मैं जरूरत है, मैंने पूछा किस किस को ज्यादा जरूरत पड़ती है। सबको पड़ती है जरूरत गर्मियों में। और गर्मियों में क्या करना चाहिए? चले चले, हम आते हैं बाद में, क्योंकि हमारे कैमरा मैन इधर उधर नहीं घूम सकते ना, इन बेचारों का एक ही जगह पे हो जाता है सिलसिला। फॉर्मी बॉडी स्प्रे परफ्यूम हमारे साथ है जी, फॉर्मी बॉडी स्प्रे। उसके साथ साथ igloo, the best of both world, igloo ice cream हमारे साथ है जी। Chocolate and caramel fantasy, quiz all time refreshing, quiz juice ऐं शरबत, क्विज फूड इंडस्ट्रीज़, क्विज वारनि जे लाइ बि ज़ोरदार ताड़ियूं थी वञनि। स्वीट हिल हमारे साथ है जी, city boy sharing the sweetness हमारे साथ है। अम्मा कहिड़ी परेशानी में आ हैं? टेंशन न, अॼु तूं वॉशिंग मशीन खटे वेंदीअ। परेशान न थी, आऊं परेशान थी वेंदो आहियां अम्मा खे ॾिसी। हा, स्वीट हिल खां पोइ चांदनी ब्यूटी क्रीम हमारे साथ है जी। चांदनी ब्यूटी क्रीम, असली चांदनी क्रीम की पहचान, चांद वाली चांदनी क्रीम, चांद का निशान देखकर खरीदें चांदनी ब्यूटी क्रीम। जोरदार तालियां। करशी जामे शीरी, करशी जामे शीरी सब पीते हैं। करशी जामे शीरी जब से मैं पैदा हुआ हूँ तब से मैं पीता आ रहा हूँ। फोटाइल हमारे साथ है जी। फोटाइल मोहब्बतों का एहसास जगाए, घर को प्यार से सजाए और साथ निभाए देर तक। फोटाइल किचन एक्सपर्ट्स। शफा कुकिंग ऑयल हमारे साथ है जी। आगाज़ एक नई सुबह का, शफा कुकिंग ऑयल आगाज़ नई सुबह का तो होता ही होता है, लेकिन दमादम सिंध में जब शुरुआत होता है तो शफा कुकिंग ऑयल होती है। काॾे थी वञी अदी? ओ भेण, हेलो, किधर? हाँ, नहीं जाओ, मुझे छोड़ के मत जाओ। अच्छा, ये डॉल्फिन ग्रुप ऑफ कंपनी हमारे साथ है जी। डॉल्फिन ग्रुप, और डॉल्फिन ग्रुप वालों के लिए भी जोरदार तालियां हो जानी चाहिए। और दनीन फेस वॉश हमारे साथ है, दनीन फेस वॉश। और उसके साथ साथ जी बायोकोस ब्यूटी क्रीम हमारे साथ है। बायोकोस कॉस्मेटिक खूबसूरती का शॉर्टकट, क्या बात है जी। और उसके साथ साथ जी doctor Sajjad Australian concept infertility medical centre हमारे साथ है, उनका भी बड़ा ज़बरदस्त ताउन है। आज ये साइकिलें उनकी तरफ से आपके लिए आई हैं, ज़रूर वो भी आपको शेयर करेंगे। वोको रेस्टोरेंट क्लिफ्टन, वोको खाना कौन कौन खाने जाता है रेस्टोरेंट पे? चले ज़बरदस्त, उनके वोचर्स भी बहुत ज़्यादा हैं और उनके इनामात भी बहुत ज़्यादा हैं, वो भी आपको आज हम देंगे। वोको रेस्टोरेंट क्लिफ्टन। और उसके साथ साथ झलक ब्यूटी क्रीम हमारे साथ है जी, झलक ब्यूटी क्रीम। और उसके साथ साथ झलक ब्यूटी क्रीम वाले कहते हैं हुस्न में निखार हमेशा रहे बेकरार। आए है, आए है, ये छोकरा काॾे हेॾा पीस हेॾा पीस। अब्बा आज पब्लिक ज़्यादा देखे ना, मेरी सांस ऊपर नीचे आ रही है। तो वैसे मेरी दुकान पे मज़ा आता है आपको? कौन कौन पहली दफ़ा आ चुका है यहाँ पे? पहली बार आए? और पहली बार कौन आए? हाथ तालियां बजा के बताएं। चले शाबाश। तो सबसे पहला सेगमेंट केड़ा है हमारा? कौन कौन गाना गाएगा मेरे पास? फोटाइल वालों के ताउन से ये सेगमेंट करवाऊंगा मैं अभी। फोटाइल मोहब्बतों का एहसास जगाए, घर को प्यार से सजाए। हाँ, फोटाइल किचन एक्सपर्ट, उन्हें ताउन सा सेगमेंट है। केर केर आए शौकिया सिंगर, कौन कौन आएगा? तो आप सबसे बड़ा शौकिया सिंगर कौन है यहाँ पे? जोर से बोलो। राजा मेमन, नाम लो, राजा राजा। ये अपनी वाहिद इंसान में हूँ, अपनी पब्लिसिटी खुद करवा रहा हूँ मैं। चले जी, आपकी इजाजत हो तो एक आधा गाना मैं सुना दूँ आपको, फिर प्रोग्राम का आगाज करते हैं। क्या करे उस्ताद बादल राही, उस्ताद मोहम्मद अली, बहुत ज़बरदस्त हमारे आर्टिस्ट हैं, बहुत ज़बरदस्त मौसीकार हैं, इनके लिए ज़ोरदार तालियां हो जाए। आप दोनों आपस में क्यों लड़ रहे हो? मोहब्बत बांटो, प्यार बांटो, लड़ाई में कुछ नहीं है। चले जी, एक सेकेंड हो। ماڻهو سڀ نه سهڻا، پکي سڀ نه هنج، ڪنهن ڪنهن ماڻهوء منجهه اچي بوء بهار جي. جيئو. الي الي منهنجا ماروئڙا، الي الي منهنجا سانگيئڙا، الي الي منهنجا ماروئڙا، ماروئڙا مٺڙا منهنجا، ماروئڙا سهڻا منهنجا، ماروئڙا جوڳيئڙا منهنجا، الي الي منهنجا ماروئڙا. هاٿ اوپر ملڪي. کيا بات هي جي. جوڳي آيا مون نه سڃاتا، سامي آيا مون نه سڃاتا. جوڳي آيا مون نه سڃاتا، سامي آيا مون نه سڃاتا. جوڳي آيا مون نه سڃاتا، سامي آيا مون نه سڃاتا. گهايل دل کي گهائي ويا، الي الي منهنجا ماروئڙا، الي الي منهنجا سانگيئڙا، ماروئڙا مٺڙا منهنجا. هو هڪڙو ماڻهو آ، موتيء داڻو آ. هڪڙو ماڻهو آ، موتيء داڻو آ. آ ماڻهن ۾ هڪ ماڻهو، جنهن کي موهيڙي جو داڻو، جنهن کي ڄاڻو ٿا سڀ سڃاڻو، جنهن جي اکين آ پٺو، سو مون کي آ مٺو، جنهن جي اکين آ پٺو، سو مون کي آ مٺو. هڪڙو ماڻهو آ، موتيء داڻو آ. هو سامهون ويٺل آهي، پر منهنجو قاتل آهي. هو سامهون ويٺل آهي، پر منهنجو قاتل آهي. هو سڀ جو ڄاتل آهي، پر مون وٽ ڦاٿل آهي. هو سڀ جو ڄاتل آهي، پر مون وٽ ڦاٿل آهي. جنهن جي اکين آ بٺو، سو مون کي آ مٺو. جنهن جي اکين آ بٺو، سو مون کي آ مٺو. هڪڙو ماڻهو آ، موتيء داڻو آ. کيا بات هي جي، دمادم سنڌ گرم هو چڪا هي، تو اب آپ ڪي باري هي، ڪون ڪون هي جو شوقيه سنگر ميري پاس آئي گا گاني. فوٽيل فوٽيل ڪچن ايڪسپرٽ، فوٽيل والو ڪي تعاون سي يي سيگمينٽ هي جي، فوٽيل ڪچن ايڪسپرٽس. ڪير ڪير ايندو؟ بچي نهين، بچي نهين چاهيي. آ جاؤ بيٽا، اچو ادي. اور ڪون هي، اور ڪون هي، ڪون ڪون هي جو گانا گانا چاهتا هي؟ مين بول چڪا هون پهلي، گانا آئي يا نه آئي. اري گانا گانا چاهيي. هائي هائي، آ جاؤ ميري بهن. او گانا آئي يا نه آئي، گانا گانا چاهيي. 1 2 3 4، بوائز ۾ ڪون ڪون آئي گا؟ بتاؤ، آج تم سي ڊانس ڪروائون گا مين، صبر ڪر لي. آ جاؤ بھائی، آپ آ جاؤ. اور کون هي؟ آپ آ جاؤ. اور کون هي شوقيه سنگر ميري دوست؟ وہ سندھی میں کہتے ہیں میرے غریب دوست، کون آنا چاہ رہا ہے گانا گانے؟ نہیں، آ جاؤ، آ جاؤ۔ आ जाओ, डांस में भी आ सकते हो, कोई बात नहीं। चले जी, आज डांस का भी सेगमेंट है, उसमें आना ना तुम, जबरदस्त सेगमेंट। आज बॉयज के लिए मैंने दो सेगमेंट रखे, don't worry, मजे वाला। त पोइ नंढड़ो ब्रेक था वठूं, ब्रेक खां पोइ वरी वापसि थो अचां। तव्हांखे केॾां न आहे वञिणो। प्रोग्राम जो नालो आहे दमादम। दमादम सिंध, दमादम सिंध, दमादम सिंध, दमादम सिंध, दमादम सिंध, दमादम सिंध। Welcome जी अगेन, खुश आमदीद, भलीकार अवां सभिनी सॼणनि खे दमादम सिंध में welcome. आपको किसने बुलाया बेटा? मैंने तो नहीं बुलाया आपको, इधर आओ। और कौन? आपको भी नहीं बुलाया मैंने। चार को बुलाया था, आपको नहीं बुलाया मैंने। बुलाया था? ए दोनों को किधर से बुलाया हमने? ये वही है ना, गाना आए ना आए, गाना गाना चाहिए। चलो सबसे पहले बॉयज आ जाए आगे जी। फोटाइल किचन एक्सपर्ट वारनि जे ताउन सां ही सेगमेंट आहे जी। फोटाइल जी आगे आओ। क्या नाम है आपका? मोहम्मद सुहेल। मोहम्मद सुहेल, क्या करते हो? जॉब करते हैं। कौन सी? जॉब भी करते हैं। अरे क्या जनरल चोरी स्टोर। करता है क्या? बता दे भाई, क्या करता है? जॉब कंप्यूटराइज है। कंप्यूटराइज है जो जॉब, बाकी दूसरी मैनुअल होती है। बाकी जनरल स्टोर है। हाँ, भाई का वहाँ बैठ जाते हैं। मतलब तू फ्री आदमी है, फारिग आदमी है, जहाँ बैठ गया फारिग वहाँ नहीं काम है, धंधा मकसद- शुरू है तेरा। काम करते रहना है, फारिग का चल, काम है। क्या महंगाई सुना का रहे टाइम है ना, क्या आपको सुना पता रहे हो? कहानी सुनो, उधर सुनाओ। हाँ, जुबानी सुनो, मुझे प्यार हुआ था, इकरार हुआ था। कहानी सुनो, हाँ, उधर सुनाओ, उधर। जुबानी सुनो, मुझे प्यार हुआ था, इकरार हुआ था। हाँ। है तमन्ना में तुम्हें दुल्हन बनाए, तेरे हाथों पे मेहंदी अपने नाम की सजाए, तेरी ले ले पलाए, तेरे सदके उतारे। है तमन्ना में तुम्हें अपना बनाए। बस मैं तेरे गम में बराबर का शरीक हूँ। आ जाओ मेरे दोस्त, आ जाओ। क्या नाम है आपका? मेरे साहब क्या करते हैं? मैं कंप्यूटर ऑपरेटर हूँ सब कंपनी में। कंप्यूटर खेलने आए हो आज है? चलो सुनाओ, किसके साथ आए हो? मैं वाइफ और मेरी वालदा हैं। वाइफ और अम्मा आई हैं, कहाँ हैं? ये बैठी हुई हैं। चले माशाल्लाह, माओ की दुआ जन्नत की हवा और बीवी की दुआ दुनिया की हवा। जी हाँ, दोनों सोना साथ साथ। लगदा है अली वाला, सोना लगदा है अली वाला, सोना लगदा है अली वाला, सोना लगदा है अली वाला। किसी भी मैदान विचों जा सुन ले, सुन ले, सुन ले, नहीं बजदा है अली वाला, लगदा है अली वाला। ओके जी। सोना लगदा है अली वाला, सोना लगदा है अली वाला। क्या बात है। आ जाओ मेरे दोस्त, कौन सा कंप्यूटर चलाते हो तुम? सर मुंहिंजो नालो ज़फ़र अली आहे। ठीकु ऐं आहे। मां बि एमआरआईटी जो कमु कंदो आहियां। छा कंदो ऑपरेटर आहियां। ही कहिड़ो ऑपरेटर है? हैं? ठीकु आहे, कमु कंदो आहियां सर, सब मशीन। कंप्यूटर वारा आया जी हो जी, ये। अॼु सारे मशीन वारा। कंप्यूटर ऑपरेटर हैं। चलो क्या सुना रहे हो, छा थो ॿुधाई? शमन अली जो गानो ॿुधायां। शमन अली बिराली जो गानो ॿुधाए। हथड़नि ते मेहंदी, पेरनि में पायल, पाउनि में चूड़ियूं पाए आई आ। हथड़नि ते मेहंदी, पेरनि में पायल, पाउनि में चूड़ियूं पाए आई आ। दिलि थी चवे वेही ॾिसजेसि पो, दिलि थी चवे वेही ॾिसजेसि पो, पण पाणो एॾो ठाहे आई आ। हथड़नि ते मेहंदी, पेरनि में पायल, पाउनि में चूड़ियूं पाए आई आ। क्या बात है जी। हथड़नि ते मेहंदी, पेरनि में पायल। अचो अदी, कहिड़ा हाल आहिनि तव्हांजा? बिल्कुल ठीक। ख़ुशि आहियो? चाक चङा भला अदी? मां ठीकु आहियां। छा नालो आहे तव्हांजो? रीना रिज़वी। रीना जी, किथां आई आहियो? मां सोजल बाज़ार। सोल्जर बाज़ार। अॻियां अचो, छा ॿुधाईंदी मुंहिंजी भेण? ओ लाल मेरी। ओहो, क्या बात है जी। हाँ। ओ लाल मेरी पत रखियो भला, झूले लालण सिंधड़ी दा सेवण दा। خير هن کان حال احوال پڇان ڇو ختم ٿي ويو گانو استاد. هليا ادي هليا هليا هليا. ڇا نالو آ؟ ثانيه زهرا. ثانيه زهرا ڪيا سنا رهي هو؟ ڌمال. بسم الله. بولو حيدر قلندر علي علي بولو علي علي بولو علي علي بولو حيدر قلندر علي علي بولو علي علي بولو علي علي جسي راضي خدا جسي راضي خدا وہ ہے مشکل کشا بولو علي علي بولو علي علي بولو حيدر قلندر علي علي بولو علي علي. اوڪي جي thank you very much. اچو ادي اچو جلدي اچو توهان اچو ڪهڙو جنگ تي ٿا هلون گانو ڳائڻو آهي. ها ڀئي ڇا نالو آ؟ دنيا تي نالو ته ٻڌاء پهريان. منزه. منزه ڪٿان آئي آ منهنجي ڀيڻ؟ بلديا سي. بلديا سي آئي هي. چلي ڪيا سنا رهي هو؟ ميڊم نور جهان ڪا. بسم الله جي. دنيا تي پيار ملي ڪوئي دلدار ملي آندا سواد گل بات دا وکري ني وال ميري رهنا مين نال تيري وعدا اي پهلي ملاقات دا او لڊي هي جمالو پاء لڊي هي جمالو او لڊي هي جمالو پاء لڊي هي جمالو او تينو تڪيا وي نا پيار منگيا تيرا ايوين جانان ۾ ڪون دلبر ميرا بليان بلان تينو اکيان منان تينو ساوا ۾ شور برسات دا او لڊي هي جمالو پاء لڊي هي جمالو لڊي هي. کيا بات هي جي کيا بات هي. آ جاؤ بيٽا آ جاؤ آ جاؤ جلدي آ جاؤ. کيا نام هي آپ ڪا؟ ملائڪه. ملائڪه ڪهان ڪي ملائڪه هين آپ؟ ٿوڙا سا ياد. ڪهان ڪي ڪراچي ڪي يا اوپر اڙتي رهتي هو؟ ڪيا پڙهتي هو بيٽا؟ مائڪ تي ڳالهاء. نائنٿ ۾. چل ڪيا سنا رهي هو؟ ها مان ميري جان. چلو ڀائي. تيري دل سي نه ڪڀي کيلونگا ساري راز اپني مين تجھ ڪو the دونگي ميري جان توني مجھ ڪو پاگل ڪيا ميرا لگدا نه جيا تيري بغير تو مان ميري جان مين تجھي جاني نه دونگا مين تجھ ڪو اپني باهون مين بسا ڪي رکونگا مان ميري جان. اوئي هوئي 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 ڪيا بات هي ميري بهن ڪيا بات هي آ جاؤ بيٽا آ جاؤ اي ڪيا ادھر مشين وشين چراؤگي ڪيا ادھر آگي آؤ نا هي ها ڪيا نام هي؟ لائبه. طيبه ڇا نالو آ؟ طيبه. لائبه. لائبه چلي لائبه ڪيا سنا رهي هو بيٽا؟ سونگ. سونگ سناؤ مين بي سونگ هي ڪهونگا فوٽيل ڪچن ايڪسپرٽ وارن جي تعاون سان هي سيگمينٽ آ جي اي ايڏا گفٽ وفٽ نه کڻجو منهنجا ها ها ها. يار منهنجو آ مور پکي وو هي ميري زندگي آيا ان لي آئون چلو اسي تو معلوم نه ڪڀي هوگا ملن هي دشمن جلن مين اس ڪا ديوانا هو منهنجو صنم آ يار منهنجو آ مور پکي وو هي ميري زندگي آيا ان لي آئون چلو اسي تو معلوم نهي ڪڀي هوگا ملن هي دشمن جلن مين اس ڪا ديوانا. یہ ایک بار پھر کر کے دکھاؤ ادھر آؤ مجھے سکھاؤ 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 ادھر آؤ ادھر آؤ لائبہ ادھر آؤ ادھر بیٹا کر کے دکھاؤ کیسے کیسے کرتے ہیں یہ کیسے کر رہی ہو کیا بات ہے لائبہ آپ کو بلایا میں نے کیا نام ہے؟ نور افشاں۔ نور افشاں میری بہن کیا سناؤ گی؟ عطا پتہ رہے نا۔ ہاں؟ عطا پتہ رہے نا کسی کا۔ عطا پتہ؟ رہے نا کسی کا۔ ہاں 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 خدا۔ عطا پتہ رہے نا کسی کا ہمیں یہی کہے یہ بس زندگی کا ہمیں خود غرض سی خواہش لیے احساس دی ہم تم جیے۔ ये केड़ी फिल्म जो गानो, कौन सी बोली थी ये? ये है इंडियन सॉन्ग है। कौन सा? इंडियन सॉन्ग। मैंने तो आज तक नहीं सुना। सदी छा कजे, छा कजे, छा कजे। गानो ॿुधा। गानो त मां ॿुधायां तव्हांखे, पर लुटी हो जमालो खां पुछ मुंहिंजे बारे में छा ख़्याल अथसि? हाय हाय, ओए लुटी हो जमालो किधर है? लुटी हो जमालो किधर है? इधर आ लुटी हो जमालो, क्या ख्याल है इसके बारे में? ये बोले मैं गिफ्ट में आज किसी न किसी के साथ जाऊंगी, घर से बेजार हूँ। ये गिफ्ट में हम दे देंगे उसको। चले ठीक है, अच्छी बात है। हे अदी दिल सां नथी चए, अच्छी बात है। अला चले जी, तव्हां सभिनी खे फ़ैसिलो करणु। माइक बाइक केरु वठंदो मूंखां? केरु वठंदो जी? केरु थो ॿुधाए थो खटे? अॼु बॉयज़ मां सभिनी खां पहिरियों अच दोस्त, तूं शमन मीराली जो गानो ॿुधायो। स्वीट हिल जो गिफ्ट तव्हां सां गॾु वेंदो। अच अदा दोस्त, हा स्वीट हिल जो गिफ्ट तव्हां सां गॾु वेंदो दोस्त। आ जाओ बेटा। हाँ भाई, नहीं स्वीट हिल का ये डॉल्फिन का गिफ्ट आपके साथ जाएगा। आ जाओ मेरी बहन जी। कहिड़ो गानो ॿुधायो ई? हाँ बी अच, चले डॉल्फिन का गिफ्ट आपके साथ जाएगा। आ जाओ। गुड्डी हो जमालो वाह, परेशान था कयो मूंखे ॾाढो। खड़े जाओ। आ जाओ बेटा। है तुम्हारे घर तुम्हारी अपनी भतीजी भांजी है। माइक तो दो इधर, इधर माइक तो दो। है भतीजी भांजी क्या क्या लगती है तुम्हारी? सही बताओ। मेरी कजन है। ओए होए, दे दो इधर गिफ्ट बेटा, स्वीट हिल का गिफ्ट। जोर से तालियां बजा रही थी। चले जी, हाँ भाई, इसका तो मुझे ही गाना समझ में नहीं आया। डॉल्फिन का गिफ्ट दे दे। चले पांडा का गिफ्ट ले लें आप। पांडा केमिकल जी नहीं, डॉल्फिन का गिफ्ट आपके साथ जाएगा। अब इन दोनों में से आपको फैसला करना है कि कौन फोटेल का गिफ्ट लेके जा रहा है। सबसे पहले आप आगे हो, उन खां पोइ तव्हां अॻियां अचो। होटल जो गिफ्ट तव्हां सां गॾु वेंदो अदी। Thank you very much ji. He sweet हिल जो गिफ्ट तव्हां सां गॾु वेंदो। लख थोरा अदी, वॾियूं महिरबानियूं तव्हां सभिनी भेनरुनि जूं। इन खां पोइ सेगमेंट करायूं था पाण। कहिड़ो डांस केरु केरु कंदो? बॉयज़ कौन डांस करेगा मेरे साथ? हाँ ओके, त नंढो ब्रेक था वठूं। ब्रेक खां पोइ वरी वापसि था अचूं। आवाज़ नहीं, हेलो हेलो हेलो। ए ए ए चुप करे वेही, चुप। ए हेलो हेलो, चुप चुप चुप। हाँ भाई, त नंढो ब्रेक था वठूं। ब्रेक खां पोइ वरी वापसि था अचूं। खोड़ सारा गेम्स आहिनि अॼु। प्रोग्राम जो नालो आहे दबादब। दमादम सिंह, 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 दमादम सिंह। दमादम सिंध में आप सबको खुशामदीद कहते हैं। जूसर मशीन निकाल दिए, एक वोको वालों का जूसर मशीन निकालेंगे और ये जाएगा अभी डांस पे। कौन कौन अच्छा डांस करेगा वो वोको का ये जूसर मशीन लेके जाएगा अपने साथ साथ। कौन कौन मेरा दोस्त डांस करेगा? हलिया मुझा दोस्त, हलिया दोस्त, हलिया न हलिया, तू अच्छा आ जाओ, लाल टोपी आ जाओ, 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 आ जाओ। वोको रेस्टोरेंट, वोको कैफे एंड रेस्टोरेंट क्लिफ्टन में आहे ऐं तव्हांखे मां वोचर्स बि ॾींदुसि जेको 50% ऑफ हूंदो। ये लो बेटा, ये रखो अपने पास। वोको रेस्टोरेंट वारनि जी ताउन सां ही सेगमेंट आहे। वोको जो जूसर उहो माण्हू खटे वेंदो जेको डांस सुठी कंदो हिते अची। बहुत है, तुम आ जाओ बेटा। चले जी मौलवी साहब, आप आ जाए, आ जाए। चले जल्दी जी, जल्दी जल्दी जल्दी। वोको रेस्टोरेंट वारनि जे ताउन सां ही सेगमेंट आहे ऐं डांस जो सेगमेंट आहे। ऐं हिन डांस जे सेगमेंट में ॾिसूं था त कहिड़ो दोस्त सुठे तरीक़े सां डांस करे वोको जो ही जूसर मशीन खणी वेंदो। अच, बच्चों का नहीं है भाई, बच्चों का नहीं है। हाँ भाई, केरु थो अचे पहिरियां? हलिया दोस्त, हाँ जी शुरू। हाँ। सुहिणा माण्हू, प्यारा माण्हू, ॿिया बि हज़ार सिंधी माण्हू, सिंधी माण्हू पधरा लखन में, लखन में। सुहिणा माण्हू, ॿिया बि हज़ार सिंधी माण्हू, सिंधी माण्हू पधरा लखन में, लखन में। सुहिणा माण्हू, ॿिया बि हज़ार सिंधी। वाह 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 वाह, जबरदस्त। बेटा ये टूट गया है, बनवा देना। आ जाओ। हलिया हलिया हलिया, सफ़ा रेड लाइन लगी पई आहे अॼु कराचीअ जी। हाँ हाँ भाई। जवानी रात सुहानी, वेहू यार कयूं प्यार, छॾे वञा वञा, ओ छॾे वञा वञा, ओ वेहू यार कयूं प्यार, मतां मरी न वञा। क्या बात है? थई मस्त जवानी तेड़िया रात सुहानी, जड़ी थई मस्त जवानी तेड़िया रात सुहानी, वेहू यार कयूं प्यार, छॾे वञा वञा, ओ छॾे वञा वञा, ओ वेहू यार कयूं प्यार, मतां मरी न वञा। ओ अरे वरी अहिड़ो मौक़ो अलाए मिले न मिले। बस बस बस, इधर आ इधर। क्या नट बोल्ट लगे हुए हैं क्या? हाँ वाह भाई वाह, वोको रेस्टोरेंट वाला तावन सां सेगमेंट। हलिया दोस्त, हाँ जी शुरू। ओ मुंहिंजो जमालो जतन सां, मुंहिंजो जमालो आ सिंध सां, हीअ सिंधड़ी सुण लाल जी, जंहिंमें रोज़ो लाल लतीफ़ जो। क्या बात है? असांखे सिंध ते ॾाढो नाज़ जियो। ही सिंध समूरी सच आ। ओके जी, हलिया हलिया हलिया, तुंहिंजी फरमाइश हलंदी हिते। हल जेको हले उन ते नच। हलिया हाँ भाई शुरू। भॼी न पवी बस। हले भाई हाँ दोस्त शुरू। मोर थो टिले राणा, मोर थो टिले, मोर थो टिले राणा, मोर थो टिले, मोर थो टिले राणा, मोर थो टिले, मोर थो टिले राणा, मोर थो टिले। सोत मामन जे कुले, सोत चाचन जे कुले, ओ राणा राणा। बस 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 बस, तुंहिंजो मूंखे अहसासु आहे, तूं थकिजी पवंदे घणो। हलिया दोस्त हलिया। हाँ। सपननि जी सुंदर नारी, तो बाहे दिल में बारी, तू कूड़ तो गलाई, मूंखे छो सताई। माशाअल्लाह वाह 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 वाह, माशाअल्लाह माशाअल्लाह वाह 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 वाह, माशाअल्लाह। ये क्या टांगे मांगे रात को फ्रिज में रख देते हो? हाँ चलो शाबाश। कौन है बाकी? आ जाए सर जी शुरू। हाँ क्या बात है? क्या बात है। मुंहिंजा गुलाब जा गुल तोते गुल छटायां, तोते गुल छटायां, तुंहिंजी शादीअ जा। ओके जी, ओके, जबरदस्त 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 जबरदस्त, आला आला। आप सबने फैसला करना है, वोको कैफे एंड रेस्टोरेंट का ये जूसर मशीन कौन लेके जाएगा, आपने सबने फैसला करना है। सबसे पहले आप आओ जी, आप पीछे चले जाओ, आप आगे आओ। डॉल्फिन जो गिफ्ट आता तो नट बोल्ट ते आदमी, हाँ स्वीट हिल जो गिफ्ट आता गॾु वेंदो। हलिया दोस्त, स्वीट हिल जो गिफ्ट आता वेंदो जी दोस्त। अबे तालियां तो बजाओ भाई। निज़वा जो गिफ्ट आता वेंदो। हलिया दोस्त, निज़वा जो गिफ्ट आता वेंदो जी। भाई साहब नहीं, झलक क्यों दे रहे हो, लड़की है क्या है? निज़वा जो गिफ्ट आता वेंदो। चलो जी, तो आज का विनर हमारा ये है। एक मुझे वो करके दिखाओ, वो करके दिखाओ। अबे गिरा दोगे भाई, गिरा दोगे। चलो जी, वोको रेस्टोरेंट वाले ताउन सां ही जूसर मशीन तव्हांजो थियो। लख थोरा, thank you very much. इहो ई प्रोग्राम आहे दमादम। चलो जी, माइक दो मेरी बहनों को। अच्छा जी, ही वोचर आहे वोको रेस्टोरेंट जो, और वोको रेस्टोरेंट वाले कहते हैं कि आप हमारे पास आए, खाना खाएं और खाना वाना खा के आधा बिल दे के जाएं, क्योंकि आप गए थे दमादम सिंध में। तो 50% ऑफ है वोको जो ही रेस्टोरेंट जो ही वोचर है उनजे लाइ। त पोइ केरु चवंदो लड़की पतली लकड़ी पतली लड़की पतली लकड़ी पतली, तकड़ तकड़ में। माइक दो, इधर दो मेरी बहन को। हाँ भाई, लड़की पतली लकड़ी पतली लड़की पतली लड़की पतली लड़की पतली। गलत गलत गलत। इधर आओ, इधर मेरी बहन को दो यार, इधर आ जाओ ना तुम। लड़की पतली लकड़ी पतली लड़की पतली लकड़ी पतली पतली लड़की पतली लकड़ी पतली लकड़ी। शाबाश। वोको रेस्टोरेंट जो ही 50% ऑफ डिस्काउंट जो वोचर तव्हांजे लाइ जी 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 जी। पोयां ॾे हुन दोस्त खे। हाँ, तव्हांखे चवणो आहे चंदू की चाची की चंदू के चाचू को, चंदू के चाची की चंदू के चाचू को। हाँ, चंदू के चाची की चंदू के चाचू को, चंदू की चाची को चंदी की चाचू को, चंदू की चाची की चंदी की चाचू को, चंदी की चाची की चंदी की चांदू की चंदी की चाची की चांदी की चंदू चा। तभी तो तू जगह चेंज कर रहा है, कभी उधर है कभी इधर है। हाँ। मैं बोलूं? हाँ बेटा। चंदू को चाची की चंदू को चाचू को, चंदू को चाची की चंदू को चाचू को, चंदी की चाचू को चंदू को चाचू को। क्या बात है जी। वोको रेस्टोरेंट जो ही वोचर तव्हांजे लाइ मुंहिंजी भेण। ॿियो केरु आहे जी? पोयां चाचे टोपी वारे खे क्लिफ्टन में वञी आराम सां मानी मानी खाइजो मज़ेदार फैमिली सां जी। खड़क सिंह के खड़कने से खड़कती हैं खिड़कियां, खिड़कियों के खड़कने से खड़कता है खड़क सिंह। खड़क सिंह के खड़कने से खड़कती हैं खिड़कियां, खिड़कियों के खड़कने से खड़कता है खड़क सिंह। चुप। खड़क सिंह के खड़कती हैं खिड़कियां, खिड़कियों के खड़कने से खड़कता है खड़क सिंह। खड़क सिंह के खड़कने से खड़कती हैं खिड़कियां, खिड़कियों के खड़कने से खड़कता है खड़क सिंह। खड़क सिंह के खड़कने से खड़कती हैं खिड़कियां, खिड़कियों से खड़कने से खड़कता है खड़क सिंह। खड़क सिंह के खड़कने से खड़कती हैं खिड़कियां, खिड़कियों के खड़कने से। माइक बैठ, अद्दी के दे, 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 इधर दो बेटा, इधर दो, इधर मेरी लाल वो आप पीछे जी। खड़क सिंह के, अरे खड़क सिंह के खड़कने से खड़कती है खिड़कियां, खिड़कियों के खड़कने से खड़कता है खड़क सिंह। खड़क सिंह के खड़कने से खड़कती है खिड़कियां, खिड़कियों के खड़कने से खड़कता है खड़क सिंह। ये लो वोको रेस्टोरेंट जो ही तव्हांजे लाइ वोचर 50% ऑफ जी। त ॿियो केरु आहे जेको चवंदो कंबर में ॿ बगा गाबा, कंबर में ॿ बगा गाबा। होॾे अती गाड़ी खे ॾे जल्दी माइक, जल्दी। कंबर में ॿ बगा गाबा, वोको रेस्टोरेंट कंबर में ॿ बगा गाबा, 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 कंबर में ॿ बगा। ज़ोरदार ताड़ियूं। त पोइ हाणे हाणे पाण हिकिड़ी गेम था करायूं। कहिड़ी करायूं? ससु ऐं नूंहं जो झेड़ो करायूं। हाँ, क्योंकि सास भी कभी बहू थी। ये ऐसे नहीं आएंगे, ये ऐसे नहीं आएंगे। आप ये पांडा की वॉशिंग मशीन बाहर निकालो, पांडा की वॉशिंग मशीन बाहर निकालो जी। त पांडा केमिकल वारनि जी वॉशिंग मशीन ऐं ससु ऐं नूंहं जो झेड़ो, ससु ऐं नूंहं जो झेड़ो। ज्यादा लोग हाथ उठाएंगे। भाभी और नंद का झगड़ा, भाभी और नंद का झगड़ा, सास और बहू और भाभी और नंद का झगड़ा। پانڊا ڪيميڪل وارن جي هيء واشنگ مشين اهو ماڻهو کڻي ويندو جيڪو ڪندو زبردست قسم جو جهيڙو. آپا شبيرا ۽ ان جي ڌيء به ڪندي اڄ جهيڙو. پانڊا وارن جي هيء واشنگ مشين آپ ني ڪرني هي لڙائي. ساس اور بهو ايڪ تيار هي يهان پي لڙائي ڪي ليي آپ لوگون ني بي جي ايڪ ساس بهو ادھر آ گئي هين لڙائي ڪي ليي ها ادھر سي ڀاڀي اور ها ساس اور بهو ساس بهو ڪون هي تم دونو آ جاؤ چلو ڪهان هي ساس ساس بهو آ جاؤ ڀاڀي اور نند ڀاڀي نند آ جاؤ دونو آ جاؤ ميان بيوي ڪا جهڳڙا تو هميشه چلتا رهتا هي سوري پانڊا وارن جي هيء واشنگ مشين ميان بيوي ڪا جهڳڙا چلو آ جاؤ ميان بيوي بي آ جاؤ شاباش ها ديکتي هين آگي والي بيٺ جاؤ اما بيٺ جاؤ بيٺ جاؤ چلي جي آپ تياري ڪر لو ڪدھر ھي ڀاڀي نند ادھر ھو ساس بھو ڪھان ھي ساس بھو يي بي ھي ساس بھو يي بي ھي ڀاڀي اور نند يي بي ھي ميان بيبي يي بي ھي ادھر آ جاؤ ادھر آ جاؤ اب آپ سب تياري ڪر لو پانڊا ڪيميڪل والو ڪي يي واشنگ مشين ديکتي ھي ڪون ليڪي جاتا ھي ايڪ ننڍڙا بريڪ ليتي ھي پروگرام ڪا نام ڪيا ھي دبادب. دمادم سنڌ دمادم سنڌ دمادم سنڌ دمادم سنڌ دمادم سنڌ. دمادم سنڌ دمادم سنڌ دمادم سنڌ دمادم سنڌ دمادم سنڌ. ڪيا ڪرين ڪيا ڪرين ڪيا ڪرين چلي جي آپ سب ڪو ايڪ بار پھر دمادم سنڌ ميري دڪان ۾ ڀليڪار هين چلي جي ڪير ڪير آهي سس ۽ بهو جو جهيڙو ڪير پهلي ميان بيوي ڪو لڙوا ديتي هين نهين پهلي ميان بيوي ڪو لڙواتي هين ان ڪا جهڳڙا مجهي مزا آئي گا هم بي لڙتي رهتي هين گهر ۾ ڇو. ادھر آؤ پائليٽ مين ھون تم ھو ڪيپٽن ادھر راجا مين مني آ جاؤ پانڊا ڪيميڪل وارن جي ھيء واشنگ مشين اھو کڻي ويندو جيڪو ھي زبردست قسم جو جھڳڙو ڪندو جي منھنجي ڀيڻ ويسي لڙتي رھتي ھو گھر ۾ نام ڪيا ھي ادي ڪا. ثنا ثنا رضا. آپ ڪا ڪيا نام ھي. اي سڀئي وار ھليا ويا اٿئي ايڏو ماريندي اٿئي ھا ھا شروع جي. لڙ رهي لڙ رهي السلام علیکم کیا حال یہ جھگڑا شروع ہوا السلام علیکم سے کہاں سے آ رہے ہیں آپ ذرا یہ بتائیے آفس آفس گئے تھے صحیح بتائیں ذرا ایک منٹ ایک منٹ مائک کھولیں نہیں ہے آن کیا کریں کیا کریں ہلو ہاں اب شروع جی آ گئے آپ ہاں یار آفس سے آ رہا ہوں تمہیں پتہ ہے کون آفس سے آ رہے ہیں کوئی آفس سے نہیں آ رہے ابھی میں نے فون کیا تھا کہاں تھے ذرا صحیح صحیح بتائیے نہیں نہیں میں گھر کون سی چڑیل کے ساتھ نکلے ہوئے تھے آپ اصل میں میں گھر ہی آ رہا تھا مسئلہ گھر ور نہیں آ رہے تھے نہیں ذرا صحیح بتائیے میری بات تو سن لو نہیں میں کچھ نہیں سن رہی مجھے یہ پتا ہے کہ میں نے فون کیا بچے نے بتایا کہ صاحب کہیں نکلے ہوئے کہاں نکلے ہوئے تھے ذرا پہلے مجھے یہ گھر آ رہا تھا اصل میں میری جو کولیگ ہے نا اس کی گاڑی خراب ہو گئی اچھا تو میں نے کہا نیکی کا کام ہے اس کو گھر تک چھوڑ کے آ جاؤں بڑی نیکی ہے میری امی ایک مہینے سے آئی ہوئی ہے انہیں حیدرآباد چھوڑنے تو نہیں گئے تب نیکی یاد نہیں آئی بڑے مصروف چل رہے تھے اس چڑیل کے لیے بڑی نیکی یاد آ گئی کون سے مسائل چل رہے ہیں ذرا مجھے تو بتاؤ تمہیں پتہ ہے نیکیوں کی عادت ہے وہ اس نے کون سی بڑی ضد کر رہی تھی نیکی کہ گھر اچھا تک یہ بھی نیکی ہوگی کہ اس کے ساتھ کھانا کھانے بھی بیٹھ پیچھے گئے کہاں جا رہے ہیں؟ آگے آؤ میرے نا، ساتھ ہاں۔ تو کبھی کھانا نہیں کھایا ہاں۔ میں کہتی رہ گئی آج ذرا ہماری شادی کی سالگرہ ہے ذرا مجھے کھانا کھلانے لے چلو بیگم ٹائم نہیں ہے ہیں؟ اس چڑیل کے ساتھ بڑا یار وہ ٹائم بڑی تھا۔ مشکل سے تو راضی ہوئی تھی تمہیں تو میں بعد میں بھی کھلا دوں گا اچھا یہ جو تین بچے میں نے جو ہے وہ تمہارے لیے رکھے ہوئے ہیں ان تین بچوں کا خیال نہیں آیا نہیں، نہیں، بیگم آیا بائک تھا، پہ وہ- بچوں کو کیسے لے کے جاؤں گا وہ اس کو ڈنر بائک پہ کرنے کے بٹھا بعد لے آیا کے۔ تھا، آیا تھا، کھانا آیا تھا۔ اچھا بڑا بس، یار خیال آ گیا۔ بس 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 تجھ میں حال ہی نہیں ہے تون هتي ڪرين ها چي چپ چلي هاڻي آپا شبيرا ايندي ۽ نئين نئين پهريون آ جائو جهاز جو پائليٽ هي آهي راجا ميمڻ اچو تان سس ۽ نونهن جو جهيڙو ويسي يي ماء بيٽي هين بهت پيار ڪرتي هين آپس ۾ لڙائي ديکتي هين ڪيسي ڪرتي هين يي جي پانڊا وارن جي هيء زبردست قسم جي واشنگ مشين صفائي اور حفاظت ساٿ ساٿ پانڊا ڪيميڪل جي هيڏا اچو هيڏا اڳيان اچو ٿورا اڳيان اچو ها جي اڳيان اچو اڳيان نه تون هتان شروع ڪر. ها هتان شروع ڪر ماما ڪمپي ڪر ها ها ها. اڙي هي ڪري ڇا ٿي پئي؟ پري هٿ ڪر. پٽ منهنجي آندي آ يا پڻهين موڪلي آ اوڏانهن. يڪدم هٿ رکي بيهي رهي آ مشين تي. پٽ تنهنجو آ ته مڙس منهنجو آ نه. سڄي زندگي ڪمائي توکي کارائي. هاڻي جي شادي ڪري مان گهر آئي آهيان ته هاڻي منهنجو به ڪو حق آ. تون هٿ پري ڪر، هوڏي سري بيهه. پري ٿي ته هڻي لت ٻوٿ نه ڪٿي رکائين. سمجهي الائي ڇا ٿي پئي. مڙس منهنجو آ، مڙس منهنجو آ، تو ڄڻيو آ. ڄڻيو مان، پاليو مان، سنڀاليو مان. ته پوء پرڻايئي ڇو؟ بغل ۾ کڻي ويهاري رکيس ها نه، ان مهل ته سيرا پي چوندي اچي، لاڏا پي چوندي اچي. مڙئي مان ان جو راز رکيو، باقي تو جهڙي ٿوٻڙي مان کي گهربي هئي گهر ۾. ايڏي ٿوٻڙي به ناهيان هاڻي، تنهنجو پنهنجو پٽ رڪشي هيٺان پيو اچي مان سان شادي ڪرڻ لاء. مون جهڙو سهڻو آ، مون جهڙو سهڻو. هيڏو نڪ آ منهنجي پٽ جو، هيء اک آ منهنجي پٽ جي. ڪهڙي ڪم جو نڪ، ڪهڙي ڪم جو نڪ، هن نڪ سان در تان کوليو ڇا؟ يا ڪهڙا ڀاڄيون ٿا رنڌيو؟ هيڏو نڪ آ، هيڏا تارا آهن، تڏهن ته پانڊا جهڙا ٻوٿ اٿو نه. هل مائي هل، جيڪو وڻئي سو چئو. واشنگ مشين کي هٿ لائڻ نه ڏينديسانء. ها نٿي لايان هٿ، نٿي لايان، ڪپڙا ڌوئيندم بس. ماڻي ڏاڏي ناني جيئن سوٽيء تي لٽا سٽيندي هون نه ائين وڃي سٽ. اوئي هوئي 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 ڏاڍي ڪئي ڏاڍي بس بس ڏاڍي ٿي ٿس. پري ٿي بيهجانء مان واشنگ مشين نه ڏينديسانء. هي وري وچ تي کڻڻ آيو آ واشنگ مشين. هل ابا ٻيو ڪير ٿو اچي. اچو ها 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 ڪير آهيو توهان؟ ابا ڇو آيا آهيو هتي؟ ها اي پاڻي ته پياريو ڇورا پاڻي ته پياريو ڇوڪرا مونکي ڪيا تو ڪيا ڇا ڪي تو مٿن چڪروتي يا اميتاڀ بچن هي شروع هو جاؤ ها ڪيا نند ڀاڀي ڪر رهي هو جو ساس بهو ڪر رهي هو ها جي پانڊا ڪيميڪل واري جي واشنگ مشين ان سان گڏ ايندي جيڪو زبردست قسم جو جهڳڙو ڪندو جي. يا الله مين آج تو پورا دن ميري کو اتنا خراب نکلا هي آج يي منحوس سامني بيٺي ڪوئي ڪام نهين ڪرتي ڪوئي ڪام ڌنڌا هي نهين هي تو ڀئي گهر ڪي صفائي ڪري ڪام ڪاج ڪري بس موبائل لي ڪي بيٺي هي تو آپ ڪي بيٽي ڪو آپ ڪو سمجهانا چاهيي ٿا انهون ني مجهي بس اسي ني تو بگاڙ ديا اتني خوبصورت لي ڪي آئي هون مين بس اس ڪو تو يهي هي ڪي بس موبائل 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 اور ڪوئي ڪام ڪاج هي نهين هي بس ڪام ڪي مين ڪهتي هون بس ڪام ڪاج ڪري صاف صفائي ڪري اور گهر ڪا خيال ڪري. آپ ڪو ايسا ڪرنا ٿا آن لائن ڪام والي آرڊر ڪر ليني ٿي آن لائن اب يي آن لائن يي جب بي مين بولون ساري فنڪشن آتي هي موبائل لي ڪي بيٺي هي اس ڪو سب پتا هي اس ڪو سب پتا آن لائن هي نا ڪيا آن لائن آن لائن ڪيا ڪون سا ميري بيٽي ني مجهي ادهر پيسي ڪا ٺپا the ديا ميري ڪو جب مين آن لائن چلي شاباش ماسي بي لي ڪر آئون. بيوي آرڊر ڪري. مان ڪري پوندم جلدي ڪيو هليا هليا مان. اي آپس ۾ هو سارو چارو آپس ۾ مقابلا ڪر رهي هو ها جي پانڊا ڪيميڪل وارن جي هي واشنگ مشين صفائي اور حفاظت ساٿ ساٿ جي ڪير آهيو تان ٻئي پاڻ ۾ هي ڪير آهيو سس سس دون نون آهيو ڇا نون آهي سڳي گهر ۾ چنبا ومبا هڻندي آهينس ها صحيح آهي ها نه ڪهڙي طبيعت خراب اٿس اهڙي تيز آهي گهر ۾ باهه لڳائي ڇڏي آهي. گهر ۾ باهه لڳائي ڇڏي آهي. گهر ۾ باهه لڳائيندي پوء روز روز گهر مٽيندا هوندو تان. ها منهنجو پٽ ايترو تنگ آهي تنگ آهي شروع شروع جهيڙو شروع ڪيو پاڻ ۾ ها اردو نه سنڌي ۾ ڪيو اي نيچي اتر ڪي آجا ڪام ڪر لي تيري ڪوئي باپ ڪا ادهر نوڪر نهين هي. لاهي ڪيون ٿي جب باپ ڪي نوڪر نهين نهين هي تو اپني باپ ڪي سي نوڪر لي ڪي آتي يا ڪوئي تم نوڪراني نهين رکي هي. تم لاهي هو مجهي تم رکو نوڪراني ميري باپ ني ڪيا مقصد هي تجهي راني بنا ڪي لي ڪي آئي ٿي ڪيا. مين تو راني بن ڪر آئي هون راجا ڪي بيٽي تيري گهر ۾ ڀي ڪڀي ڪوئي راني بني ٿي تيري ڀاڀي ني ڪيا ديکا توني پيئر ۾. پيئر ۾ راج ڪر ڪر آئي هون ڪيا ديکا لائي ڪيا ٿي. بهت ڪجهه لائي ٿي ڪيا لائي ڪهان ڪا جهاڙو صرف جهاڙو the تيري ماں باپ ني تجهي. دو ٽڪي ڪي لوگ تو بهت ڪجهه لائي ٿي سب ميرا هي تو هي. ابي هم تو برات لي ڪي گئي همين کانا ڀي نهين کلايا تيري ڪم بخت ماں باپ ني. هماري گهر والون ها کلايا ٿا تمهاري اوقات ٿي تيري اوقات هي نهين هي ڪسي ڪي بهو بنني ڪي شڪر مان مين لي ڪي آ گئي تيري ڀائيون ڪو ڪوئي ليتا هي نهين نه تيري بهن تيري ڪو ليتا يي شڪر مان مين لي ڪي آ گئي تجهي تو رکني قابل نهين هي ابي تو ڪيا ڪسي ڪو ڪريگي تيري اوقات تو ديک. تم سي اڇي هون مين اڇي گهراني سي آئي هون. تيري ماں بي يهي ڪام ڪرا تو بي يهي ڪام ميري ماں ني نيچ گهراني ۾ تمهاري. الله ڏاڍو جهيڙو آ. مان چوندو آهيان ته شادي پنهنجن ۾ ڪيو. هڪڙي سنڌي هڪڙي اردو. هوء ويچاري سس اهڙي معنيٰ ويچاري ڳوٺان آئي آهي اها اردو سکي وئي هتي اچي. واه ڙي واه جي نند اور ڀاڀي پانڊا ڪيميڪل والو ڪي تعاون سي يي سيگمينٽ جي ڪيا نام هي آپ ڪا. اريبا. اريبا جي. انم. انم غصه آنا چاهيي. बड़ी आ रही है मेरे को। मुझे भी बड़ी आ रही है। चलो करो, मैं बैठता हूँ इधर। बैठ जाते हैं। हाँ। स्टार्ट करो। हाँ, क्या कर रहा है? नंद भाभी बोला आप। शायरी सुनाओ आपस में एक दूसरे को। हाँ याद नहीं आ रही अम्मी। हाँ? अम्मी याद आ रही है? याद नहीं आ रही। डब्बे में डब्बा बचिए, सबने चकिए हैं, तुम क्यों रो रही हो रीवा? तुम्हारे लिए भी रखिए। अल्लाह पाडा केमिकल तां जे अंदर अची वियो आहे छा? डब्बे में डब्बा, डब्बे में केक। उहो पियो खिलो। हाँ, वेड़ो, लड़ो। अच्छा, लड़। लड़ना स्टार्ट कर। भाभी खाना तो दे दो। क्यों, तुम्हारे हाथ टूटे हुए हैं क्या? जाकर ले लो। खत्म हो गया, बस बस बस। अच्छा खिले भी दी। अभी तक हंस रही है, क्या हुआ इधर तक? कुछ था क्या इधर? मारा भाई शरबत वरबत पिया क्या? हाँ रुको भी खिले जी। आपको क्या लगता है मेरे मियाँ और बीवी ने सही झगड़ा किया? आपको क्या लगता है सास और बहू ये कैसी रही? डॉल्फिन के गिफ्ट जाएंगे आपके साथ जी, दोनों के साथ। Thank you very much जी। आपको क्या लगता है जी? नेल्सन के गिफ्ट दे दो, नेल्सन के गिफ्ट आपके साथ जाएंगे। आपको क्या लगता है नंद भाभी रही? आपको क्या लगता है मेरी बहन है ये? आपको क्या लगता है शापा शबीरा? तो पांडा जी ये वॉशिंग मशीन तहां जी थी। Thank you very much. आस्ते धक्को हणो। अरे हिनखे वठी वञो भाउ, वॉशिंग मशीन जो। मता मशीन खे ॾाढियां धक्को हयो अथई। ए आपा अल्लाह, मुंहिंजो प्रोग्राम अञा कलाक आहे। हा प्रोग्राम भली तव्हांजो आहे। चल तव्हांखे मुबारक हुजे, वॉशिंग मशीन पांडा केमिकल वारनि जी तमामु ज़बरदस्त। वरी हथु हई, वरी हथु हई छोकिरा। आपा शबीरा लाइ ज़ोरदार ताड़ियूं। अल्लाह रे आपा रे। चले ज़ोरदार ताड़ियूं मुंहिंजे आपा जे लाइ। अल्लाह साईं ख़ुशि रखे, तव्हांजूं ख़िदमतूं आहिनि तमामु ज़बरदस्त। Thank you very much जी। त पोइ हाँ अच्छा, एक दूसरी कहानी। 4 बच्चे चाहिए मुझे, सिर्फ 4। सुनो मेरी बात सुनो, आप सुनोगे? पहले सुनो कि मैं क्या कह रहा हूं। चलो नहीं चाहिए बच्चों को, छोड़ दे बच्चों को, बस छोड़ दे। बच्चे की साइकिल निकालनी थी लेकिन ये इतने सब निकालोगे। 4 बच्चे मैं चूज करूंगा खुद, जो मुझे अच्छी सी पोएम सुनाएंगे। सुनो मेरी बात सुनो। अच्छा बच्चों सुनो, चलो एक ब्रेक लेते हैं, ब्रेक के बाद वापस आते हैं, ठीक है जी। उसके बाद बच्चों के 4 बच्चे चाहिए जिसकी पोएम सुननी है मुझे, जिसकी पोएम अच्छी होगी उसको मैं आज ये साइकिल दूंगा, ठीक है जी। 4 बच्चे मुझे चाहिए दमादम सिंध में। तो दमादम सिंध में हींअर ब्रेक जो टाइम थियो, ब्रेक खां पोइ वापसि थो अचां। प्रोग्राम जो नालो आहे दमादम। दमादम सिंध, दमादम सिंध, दमादम सिंध। माजिद ये टेबल ले आओ, ये टेबल ले आओ, जल्दी ले आओ। चलो बॉयज़ जी तरफ़ था अचूं। फॉर मी बॉडी स्प्रे वारनि जे ताउन सां ही सेगमेंट है, बच्चों से मैं आऊँगा तो फॉर मी बॉडी स्प्रे के ताउन से इधर हाथ कौन ताकत, इधर आओ, मुझे हरवाओ। छोरा हार जी केर केरी दो। फॉर मी बॉडी स्प्रे वारनि जे ताउन सां ही सेगमेंट है, ही गुलाबी कलर वारो। हाँ अच, तूं अच, हलिया तूं अच। नहीं तुम दोनों साथ हो, नहीं आप आ जाओ। और कौन आएगा? आप आ जाओ, आप आ जाओ। थी वियो आहे, थी वियो आहे, जल्दी हो जाओ। नहीं अच्छा, आपस में मैं रिश्ते में शनाख्ती कार्ड देखूंगा सबके, बता रहा हूँ। हाँ आ जाओ चाचा आ जाओ। और कौन आएगा? आप आ जाओ। फॉर मी बॉडी स्प्रे वाले ताउन सा सेगमेंट है जी। अच्छा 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 अच्छा। For me body spray no gas perfume body spray वारे जे ताउन सां ही सेगमेंट आहे। ऐं हिते कुश्ती न आहे वञी, हिते पंहिंजी ताक़त खे ज़ाहिर करिणो आहे त केरु वधीक ताक़त थो ॾेखारे। फॉर मी बॉडी स्प्रे वारनि जे ताउन सां। ऐं ही सियाणा थी आया आहिनि त असां पाण में आया आहियूं ऐं पाण में हाराए खटे वेंदासीं, ईअं कोन थींदो। جيڪو آخر تائين هلندو اهو ئي فارمي جو گفٽ کٽي ويندو جي. هي منهنجو شو آهي، هتي سڄو منصف انصاف ٿيندو آهي. اچ اڳيان هليا، ڪيسا وڙهندي چوز ڪر. آ جاؤ ڀائي، آپ آ جاؤ جي ڀائي. ڪيا بات هي جي. فارمي باڊي اسپري واري جي تعاون سان هي سيگمينٽ آهي. هٿ هڪڙو توهان جو پويان هوندو، هٿ هڪڙو هتي هوندو، هٿ کڙي مٿي نه ٿيندي، هي هٿ هيٺ هوندو ۽ توهان کي طاقت پنهنجي آزمائڻي آهي. ٺيڪ آهي جي. زوردار تاڙيون انهن دوستن جي لاء ٿي وڃن. هاٿ پيڇي جي تو آپ ڪا گيم شروع هوتا هي ابي جي. سانوڻ جا مينهن آيا رتيء جا ڏينهن، متان سانوڻ جا ڍڳو هر نه هلي، ڍڳو هر نه هلي، ڍڳي جو ملهه هزار، ڍڳو پير پيران. طاقت طاقت یہ چیز، آہ کیا بات ہے، آہ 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 آہ، ابے گراؤ، آہ ادھر نہیں، او واہ واہ، طاقت ہے یہ، طاقت ہی طاقت ہے، یہ فارمی باڈی اسپرے جی طاقت ہے۔ او بيهو يار ڪيون پيار، ڇڏ وڃا وڃا، او ڇڏ وڃا وڃا۔ گانا گاؤ، گانا گاؤ، تم بھی گانا گاؤ۔ آ ابے گراؤ بھائی، آ آ نہیں نہیں، جت والا نہیں ہے، طاقت طاقت۔ چلے زبردست، اعلیٰ اعلیٰ، بہت اعلیٰ۔ دونوں کے لیے زوردار تالیاں ہو جانی چاہیے۔ سائڈ پہ آ جاؤ، ہاں آپ آ جاؤ، آپ آ جاؤ۔ یہ چیز میرے عزیز جی، کیا بات ہے۔ ارے میرے انگنے میں تمہارا کیا کام ہے، ارے جو ہے نام والا۔ پیت تکڑ ہے، پیت بیو تو صحیح، بیو بیو، ایک منٹ بیو، صبر صبر صبر، ٽائيم ڏيندس مان، ٺيڪ آهي ٺيڪ آهي ٻئي دوستو هڪ ٻئي ڏي ڏسي سگهو ٿا، اک اک ۾ ملائي، جهيڙو زنده باد۔ ها جي، هڪڙي ماسي آ راجا ميمڻ سنڌي تي، جيڪا وڙهائيندي آ ماڻهن کي به ماين کي به۔ ٽائيم شروع۔ ها اوئي، هلڻو ناهي، لڏڻو ناهي، لڏڻو ناهي، نه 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 نہیں نہیں، پير پير جو زور ناهي ڏيڻو، هڪڙي جڳهه تي بيهو، نہیں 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 نہیں، ايڪ جگه پي کڙي هو جاؤ اور پاؤ واؤ کي مت هلاؤ۔ جي جي، تا صبر صبر، بيهه ته صحيح چاچا گنجا، بيهه۔ ها پوئتي پوئتي پوئتي، نه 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 نه، سڄو زور تون پنهنجو ٿي۔ ها ها، تمهارا ڪيا غم هي والا، ارے جو ہے نام والا وہی تو بدنام ہے، تیرے انگنے میں تمہارا کیا۔ نہیں نہیں، ہار گیا یہ بھائی، ہار گیا، اٹھا دیا آپ نے، نیچے تھا میرے دوست۔ ہاں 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 ہاں، آپ چاچا سے لڑو گے دوبارہ، آ جاؤ۔ نہیں چاچا ادھر آؤ۔ ہاں ہاں، اے آؤں ته ڪنفيوز ٿي ويو آهيان۔ آ هيڏي چاچا سان وڙ۔ چاچا ننڍڙو ٻار اٿئي ڪلوڪو، چاچو اٿئي ڪمزور۔ اچ۔ ها ها ڀائي، فارمي باڊي اسپري وانجي تعاون سان هي سيگمينٽ آهي، ٽائيم شروع ٿئي ٿو هاڻي جي۔ چاچا آ گیا، ہو گیا جی، thank you. کھڑی آپ نے اوپر کر دی، کیا کر رہے ہو چاچا؟ چاچا کي ڏيندا ۽ ڀائي جان کي به ڏيندا، نيلسن وارن کي جي۔ آپ دونو آ جاؤ ميري دوستو، ڪوئي بات نہیں ہے، آگي اور بھی ہے جی۔ तव्हांजो टाइम शुरू थिए थो हाणे। फॉर बॉडी स्प्रे जे तव्हां सां ही सेगमेंट आहे जी। आ आ आ आ आ आ नहीं, इधर आओ, सेंटर पे आना, उधर कहाँ चले जाते हो तुम? इधर आओ, बेचारे के थका, इधर कहाँ घुस रहे हो? इधर। हाँ हाँ बस जी। फॉर मी बॉडी स्प्रे जे तव्हां सां ही सेगमेंट जी शुरू। ये क्या कर रहे थे? नेल्सन का गिफ्ट दो इनको। इधर आ जाओ। तो भाई आप दोनों आ जाओ, आ जाओ, आ जाओ मेरे दोस्त। एक घर में तव्हांखे ताक़त नथी हूंदी एतिरी। अचो जी। फॉर मी बॉडी स्प्रे जे तव्हां सां ही सेगमेंट आहे जी। चाचा खुड़ी मथे थी, मां आउट करे छॾींदुमि जी। स्टार्ट। हाँ साईं हार जी नेल गिफ्ट जो भाई, नेल्सन जो गिफ्ट तव्हां सां गॾु वेंदो। अच दोनों आ जाओ एक बार फिर। अब दोनों में से एक को तो हारना पड़ेगा जिंदगी में, क्या कर सकते हैं। हाँ हेॾे अच, हेॾे अच, हेॾे अच, हेॾे अच, तूं हेॾे अच, तूं हेॾे बीह। अच्छा अच्छा तूं सभिनी खे हारा हलिया। हाँ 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 पहले इधर गिराओ। हाँ ए चाचे खे किराए ॾेखारिजां, ठीक है? इज़त रखजांइ मुंहिंजी, नौजवाननि जी इज़त रखजांइ। मतां हे पोड़ा वञी चवंदा हमने बच्चे को, नौजवान को गिरा दिया, हरा दिया। हाँ वो तभी तो मैं बोल रहा हूँ मेरी इज़त रखवाना जी। हथ चाचो त ॼण WW खेॾंदो आहे। हाँ और भी बॉडी स्प्रे। हाँ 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 बेटा, हाँ बेटा, हाँ आजा आजा जी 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 जी। क्या बात है, क्या बात है जी, क्या बात है। हाँ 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 हले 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 हले। हाँ नहीं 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 नहीं। हाँ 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 55 55 55 ईयर्स। आ जाओ जियो। हाँ छोकरा, हाँ और भी बॉडी स्प्रे जी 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 जी। जल्दी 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 जल्दी। हाँ हाँ बाबा। क्या बात है, क्या बात है लड़के, क्या बात, क्या बात, वेल डन जी। वॾो मसइलो आहे ज़िंदगीअ में मूंसां त, वॾो मसइलो आहे। हाणे मां हे टे विनर थी विया आहिनि मुंहिंजे हिन शो जा। चले जी, फॉर मी बॉडी स्प्रे वारनि जा ही टई मुंहिंजा अॼु जा विनर आहिनि। ज़ोरदार ताड़ी थी वञनि। फॉर मी बॉडी स्प्रे जे स्पेशल गिफ्ट तव्हां सां गॾु विधा जी। Thank you very much ji, thank you very much ji. For me body spray, no gas perfume, ये तीनों मेरे विनर। यही है दमादम सिंध, जो जीता वो सिकंदर, जो हारा वो भी सिकंदर। क्या बात है जी। कितने मिनट है मामा? चलो अभी एक बात सुनो, 4 बच्चे मुझे चाहिए। ऐसे मत करो, ऐसे मत करो, ऐसे मैं खुद चूज करूंगा। आप सिर्फ हाथ उठाओ ऊपर, सिर्फ हाथ उठाओ। जो मुझे अच्छी पोएम सुनाएगा वो आज साइकिल लेके जाएगा जी। काट दो। जी doctor Sajjad Australian concept medical centre आहे जी, उन जी इहा साइकिल आहे, जेका साइकिल नंढो ॿार मूंखे सुठी पोएम ॿुधाईंदो उहा अॼु साइकिल खणी वेंदो। फ़ैसिलो तव्हांखे करिणो आहे। आप आ जाओ बेटा, आप आ जाओ। मैं जिसको बुलाऊंगा ऐसे नहीं बुलाऊंगा। आप आ जाओ बेटा। चुप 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 चुप। जो मुझे ऐसे बुलाता है मुझे अच्छा नहीं लगता है। मैं खुद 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 देख लूंगा। मैंने कहा जो मुझे बुलाता है बुरा लगता है मुझे। वेट, 1 2 अच पुट रहे तू अच। और कौन है जी? एक लड़की और एक बेटा। वो जो पीछे बैठी हुई है पीछे बेचारी, हाँ हाँ आ जाओ आ जाओ आ जाओ, हालिया पुट हालिया हालिया, आ जाओ जल्दी आओ जल्दी आओ। जी doctor Sajjad, Australian concept, Australian concept वालों के ताउन से ये सेगमेंट है जी। डॉक्टर सज्जाद ऑस्ट्रेलियन कॉन्सेप्ट वालों के ताउन से ये साइकिल वो लेके जाएगा जो मुझे अच्छी सी पोएम सुनाएगा और मज़े की पोएम, और उसके तो डबल पॉइंट है जो गा के मुझे पोएम सुनाएगा। क्या बोल रहे हो? तालियां बजाओ इन बच्चों के लिए। इधर आओ बेटा। हाँ, क्या नाम है आपका? जी अब माइक खोलो जोर से। वो माइक तो दूसरा दो, आवाज़ कम है। जी क्या नाम है बेटा? हाँ बाबा, आबदा फरमा। अच्छा, आबदा फरमा का नाम छा? आबदा फरमा। हाँ। चले माशाल्लाह, कौन सी पोएम सुनाएंगे और गा के सुनाएंगी तो मजा आ जाएगा। जी सुनाए। देखो बच्चों हाथी आया, साथ में अपना बच्चा लाया, छोटी छोटी आंखों वाला, बड़े बड़े कानों वाला, सूंड से पानी पीता है, चिड़ियाघर में रहता है, जो भी सूंड में पैसे डाले उसको से खिलाता है। क्या बात है, क्या बात है, शाबाश। आ जाओ बेटा आ जाओ। अजी काला जोड़ा पाया है मेरी बहन ने। जी क्या नाम है आपका? सिदरा। सिदरा, पोएम सुनाओ और गा के सुनाओ। हाँ सुनाओ, कोई भी सुनाओ। अब बुलाए मोटर का, इसके नीचे पहिए चार, चाबी से वो चलती है, पुपू पुपू करती है, आगे जाए पीछे जाए जाए बाएं वो मुड़ जाए। अरे आ जाओ आ जाओ बेटा आ जाओ। क्या नाम है आपका? अन्य। हाँ अन्य। अन्य, सुनाओ पोएम सुनाओ। जी पोएम बताओ। अब बुलाए मोटर का, इसके नीचे पहिए चाबी से चलती है, पोपम पोपम करती है। बंद करो एक मिनट। जी आगे जाए पीछे जाए। दोबारा सुनाओ, दोबारा सुनाओ, कोई और अच्छी सी सुनाओ, मैं थक गया खड़े होके। हाँ अब सुनाओ। हाँ सुनाओ। हाँ नया बताओ, यही बताओ, यही बताओ, बताओ। आलू मियाँ कहाँ जा रहे थे? अरे कितनी क्यूट है। वही बताओ, वही बताओ जो बताई थी अभी। अब हाँ चले, थक गई। आ जाओ बेटा आप आ जाओ। चले क्या करे, कंफ्यूज हो गई मेरी बहन। अरे मुझे थका है चली प्यारे प्यारे। हाँ दी, अच्छा क्या नाम है आपका बेटा? गाजिया। गाजिया, कोई सुनाओ पोएम, लेकिन गा के सुनाओ। जी आज मैं जो पोएम सुनाऊंगी वो तो है तो बच्चों की, लेकिन आप सब उसे एंजॉय करें। वाह। If you happy and you know, clap your hands. If you happy and you know, clap your hands. If you happy and you know it and you really want to show it. If you happy and you know it, clap your hands. If you happy and you know it, stamp your feet. If you happy and you know it, stamp your feet. If you happy and you know it and you really want to show it. If you happy and you know it, stamp your feet. If you happy and you know it, say hooray, hooray. If you happy and you know it, say hooray, hooray. If you happy and you know it and you really want to show it. If you happy and you know it, say hooray, hooray. Hooray, hooray. ठीक है, लेकिन एक उर्दू में भी सुनाओ। हाँ हाँ, एक उर्दू में भी सुनाओ। ये तो एंजॉय किया है इन्होंने, अंग्रेज सब समय मैं तो कुछ समझा ही नहीं, पता नहीं है मैं घर से क्लास से भी बाहर पढ़ा। हाँ हाँ सोचो सोचो मेरे बच्चे, कोई भी सुनाओ। नानी तेरी मोरनी को मोहा, सुनाओ। एक था लड़का टोट बटोट, बाप था उसका अमीर सलोट, पीता था वो सोटा वाटर, खाता था बादाम और क्लोट, हर एक उसकी चीज अधूरी, कभी ना करता बात वो बुरी, हाथ लोटे को कहता वो लोट, हांडी को कहता वो हाँ। एक था लड़का टोट बटोट, अम्मी बोली बेटा आओ शहर से जाकर लड्डू ला, सुनते ही वो लेने निकला, जेब में 10 रुपए का नोट। एक था लड़का टोट बटोट। क्या बात है जी, क्या बात है। आ जाओ बेटा, क्या बात है, बहुत आला जी। क्या नाम है आपका बेटा? आइजा। आइजा, ऐसी पोएम सुनाओ जो सबकी हवा निकल जाए। हाँ जी, डॉक्टर सज्जाद ऑस्ट्रेलियन कॉन्सेप्ट वालों के ताउन से ये सेगमेंट है, बच्चों की पोएम, अच्छी सी पोएम सुनाए जी। आलू कच्चा मियाँ कहाँ गए थे, तो सभी की टोकरी में सो रहे थे, बैगन ने लात मारी रो रहे थे, अम्मी ने प्यार किया हंस रहे थे, अबू ने पैसे दिए नाच रहे थे, भैया ने लट्टू दिए खा रहे थे, मटर से कीड़ा निकला रो रहे थे, कीड़े ने भाऊ किया डर गए थे। क्या बात है, क्या बात है जी, जोरदार तालियां। अब आपने सबने फैसला करना है कि किस बच्चे ने अच्छा पोएम पढ़ा तो उसको मैं साइकिल दूंगा। आपको क्या लगता है मेरी बहन बच्ची, छोटी बच्ची, गिफ्ट दे दे बेटा, स्वीट हिल का गिफ्ट दे दे। आपको क्या लगता है मेरी बहन? चले स्वीट हिल का गिफ्ट दे दे। आपको क्या लगता है मेरी बहन जो भूल गई? अरे चले निज़बा का गिफ्ट आपके साथ जाएगा बेटा। आपको क्या लगता है मेरी बहन? आपको क्या लगता है मेरी बहन? चले निज़बा का गिफ्ट आपके साथ जाएगा। ये साइकिल पे चढ़ के मुझे घूम के तो दिखाएं, थोड़ा घूम के तो दिखाएं। साइकिल चलाते आती है? अरे थोड़ा चढ़ो तो सही, बैठ जाओ। वाह क्या बात है, मेरी बहन के लिए बहुत सारी दुआएं और राजा भाई का बहुत सारा प्यार। ये साइकिल आपकी हुई। चले जी, doctor Sajjad Australian concept infertility medical centre इन जे ताउन सां ही सेगमेंट हुयो जी। प्रोग्राम खे अॻिते था वधायूं। ससु ऐं नूंहं जो झेड़ो थी चुको आहे, बाक़ी बचियो छा आहे असांजी ज़िंदगीअ में? मुहबत प्यार बचियो आहे। त नंढो ब्रेक था ॾियो, ब्रेक खां वरी वापसि थो अचां। ॿियो बि हिकिड़ो ख़ूबसूरत गेम करे ईंदासीं अव्हां सभिनी जे लाइ। प्रोग्राम जो नालो आहे दमादम। दमादम सिंह, दमादम सिंह, दमादम सिंह। गिफ्ट दो बेटा, दमादम सिंह के ये पोस्टर बना के इनको गिफ्ट दो। झलक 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 का thank you very much जी, ज़बरदस्त मुंहिंजी अदी दमादम सिंध राजा भाई thank you very much. Nelson जो गिफ्ट तव्हां सां वेंदो। ॿियो कंहिंजो आहे? चले चल तो करते हैं। चले जी, प्रोग्राम खे अॻिते था वधायूं ऐं हाणे ही सारा गिफ्ट तव्हां ॾे वेंदा, पर उन खां पहिरियां हिकिड़ो सिंगर आहे असां वटि, ख़ूबसूरत आर्टिस्ट मौजूदु आहे। हिकिड़ो गानो ॿुधी था वठूं, थोरो म्यूज़िक खे इंजॉय था कयूं, ठीकु आहे जी? त पोइ तव्हांजी ज़ोरदार ताड़ियुनि में तनवीर अली, ज़ोरदार ताड़ियूं। जल्दी है जी, माइक दे। अस्सलाम तनवीर भाई, जल्दी बस। दमादम सिंध, दमादम सिंध। वैसे मज़ा आ रहा है आज प्रोग्राम में? बात यह है कुछ मिले ना मिले, मोहब्बत मिले, खुशियां मिले, ये बहुत है ज़िंदगी में। Thank you बेटा, thank you. ये दे बेटा नेल्सन ऐं डॉल्फिन जो ही गिफ्ट तव्हां सां वेंदो पुट, ही पुट तव्हां सां वेंदो। Thank you very much बाबा। चले जी, हलिया उस्ताद तनवीर, टाइम सफ़र थोरो आहे। क्या करें क्या करें क्या करें। उस्ताद बुखारी ने कहा है कि तू बेकदरा तेरी दिल बेकदरी, तू बेकदरा तेरी दिल बेकदरी, तेरिया कातिल अखियां बेकदरियां, अखियां नाल चुमा तब चुमण न देवन। क्या हो गया है? अखियां नाल चुमा तब चुमण न देवन, तेरिया पैर दियां तलियां बेकदरियां, सिर फाड़ घता तब कोन पुछन, सिर फाड़ घता तब कोन पुछन, तेरिया घर दियां भितियां बेकदरियां, तेरे पैर ढकन दस कोन देवन, तेरिया ॻोठ दियां गलियां बेकदरियां। हिक ॻाल्हि होवे मैं उस्ताद तेरी करां, तेरिया सभियां ॻाल्हियां बेकदरियां। ए पाकिस्तान जी रेल वांगुरु एॾा लेट छो आयो? सभई मिली करे, मिली करे, यस। अमा शबीरा वेठी आहे, हा, तव्हांजी क्लिपिंग सां गॾिजी। ओके। दमादम सिंह जे हवाले सां सभु प्यार वारा माण्हू वेठा आहिनि, सभु मिली करे। राजा साईं, असीं प्यार करण वारा माण्हू, असीं प्यार करण वारा माण्हू, असीं प्यार करण वारा माण्हू, असीं प्यार करण वारा माण्हू। दरिया हुजे या सहरा, दरिया हुजे या सहरा, पर पार करण वारा माण्हू, असीं प्यार करण वारा माण्हू, असीं प्यार करण वारा माण्हू, असीं प्यार करण वारा माण्हू। सभई मिली करे। ॾिस हेॾे सिके थो सीनो, छॾ हाणे इहो आईनो। हे! आशिक बेचैन बुखारी इंतज़ार कर। ताड़ी सां मिली करे सभई। असीं प्यार करण वारा माण्हू इंतज़ार करण वारा माण्हू असीं प्यार करण वारा माण्हू। दरिया हुजे या सेरा दरिया हुजे या सेरा पर पार करण वारा माण्हू असीं प्यार मिली करे करण वारा माण्हू असीं प्यार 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 करण वारा माण्हू। Thank you Damadam Singh. ज़बरदस्त वेल डन भाई ज़बरदस्त। ही गिफ्ट तव्हां सां गॾु वेंदा तनवीर भाउ। अलाह वॾियूं दुआऊं थो वठी हेॾां मूंसां बि अच। हा अच भाई ही करशी जामेश्वरी जो निज़वा जो फॉर्मी जो गिफ्ट तव्हां सां गॾु वेंदो। Thank you very much जी। लख थोरा जी लख थोरा। असीं प्यार करण वारा माण्हू हाय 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 छा कजे छा कजे। वेल जी प्रोग्राम खे अॻिते था वधायूं ऐं हाणे टंग ट्विस्टर्स। केरु केरु आहे जेको टंग ट्विस्टर में जामेश्वरी जो गिफ्ट खण जल्दी खण जी भाई। टंग ट्विस्टर कच्चा पापड़ पक्का पापड़ इधर दो इसको इसको दो अम्मा को दो जल्दी करो। खण गिफ्ट खण गिफ्ट खणी हल पोइ। हाँ जी कच्चा पापड़ पक्का पापड़ कच्चा पापड़ पक्का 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 कच्चा पापड़ कच्चा पापड़ पक्का पापड़ कच्चा पापड़ पक्का पापड़ कच्चा पापड़ पक्का कैंसिल। कच्चा पापड़ पक्का पापड़ कच्चा पापड़ पक्का पापड़ कच्चा पापड़ पक्का पापड़ कच्चा पापड़ पक्का पापड़। शाबाश जी पीछे जाओ पीछे माइक दो पीछे माइक दो वो मेरी बहन को दो जी। मेरी बहन चांदू की चाची की चांदू के चाचू को। हाँ चंदू के चाची की चंदू के चाचू को चंदू की चाची की चंदू के चाची की चंदू के चाचू को चंदू के चाची की चंदू के चाचू को चंदू की चाची की चंदू के चाचू को चंदू की चाची की चंदू के चाचू को चंदू की शफा कुकिंग ऑयल वाले जो गिफ्ट ॾियो मुंहिंजी भेण खे पोयां ॾियो अधी खे। इधर आओ गया खड़क सिंह के खड़कने से खड़कती है खिड़कियां खिड़कियों के खड़कने से खड़कता है खड़क सिंह। खड़क सिंह से लड़की जी लड़की पतली लकड़ी पतली लड़की पतली लकड़ी पतली लड़की पतली लड़की पतली लड़की पतली लड़की लकड़ी पतली लड़की पतली लड़की पतली। नहीं गलत हो गया। चले निज़वा का गिफ्ट दे दे आप। Thank you very much जी। जी अम्मा ॿुधाए ये ला तोखे त वॾी बाहि आहे। हाँ भाई खड़क सिंह के खड़कने से खड़कती हैं खिड़कियां खिड़कियों के खड़कने से खड़कता है खड़क सिंह। बोलो उधर दो नहीं तुम्हें बड़ा वो मसला है। बोलो लड़की पतली लकड़ी पतली लड़की लड़की पतली लकड़ी पतली लड़की पतली लकड़ी पतली लड़की पतली लकड़ी के पतली लड़की पतली लकड़ी पतली लड़की पतली लकड़ी पतली लड़की पतली लकड़ी पतली। जामे शीरीन हो जाए आज प्लीज मेरा खत्म हो गया। जामे शीरीन दे दो बेटा जामे शीरीन मेरी बहन को दे दो। शाबाश thank you sir. ये दमादम सिंध राजा मेमन का शो है जो मांगोगे वो मिलेगा। पीछे दो मेरी बहन को। हाँ जी बेटा खड़क सिंह के खड़कने से खड़कती खड़क सिंह के खड़कने से खड़कती खिड़कियां खड़क सिंह के खड़कने से खड़कती है खिड़कियां खिड़कियों के खड़कने से खड़कता है खड़क सिंह। दूसरा बता रहे ये बताओ जल्दी बताओ। दूसरा गिफ्ट दे दो चांदनी चांदनी ब्यूटी क्रीम जी अति को दो वो येलो येलो कलर वाली जी जी। आपने बोलना है चंदू की चाची की चंदू के चाचू को चंदी की चाची को चंदू के चाचू को चंदी की चाची को चंदू के चाचू को चंदू के चाची को चंदू के चाचे को क्या करना है उनका चंदू के चाचू। बायो कोर्स जो गिफ्ट ॾियो वञी मुंहिंजी भेण खे ऐं ही झलक जो बि ॾियो वञी। शाबाश thank you. क्या करें क्या करें आगे आओ आगे ले आओ माइक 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 बढ़ाओ आगे ऊपर चढ़ जाओ बेटा जी। तो ये पीछे मेरी बहन को दो ये जो ये नंद बन के आई थी पीछे दो बाइक जी। हाँ कंबर में बग्गा गाबा कंबर में बग्गा गाबा कंबर में बग्गा गाबा कंबर में बग्गा गाबा कंबर में जी कंबर में बग्गा गाबा कंबर में बग्गा गाबा कंबर में भग्गा भागा कंबर में भग्गा भागा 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 नहीं कंबर में बग्गा गाबा कंबर में कब्बा भागा अब्बा भागा कंबर में अब्बा भागा। गिफ्ट दे दो मेरी बहन को कोई बात नहीं है। कंबर में भगा काबा, कंबर में भगा। कंबर में बग्गा गाबा, कंबर में बग्गा गाबा। कंबर में भगा काबा। कंबर में ब बग्गा गाबा। कंबर में भग्गा गाबा। बग्गा गाबा ले, कंबर में बग्गा गाबा। गिफ्ट दे दो बेटा, चांदनी ब्यूटी की वाइटिंग क्रीम का गिफ्ट दे दो। चले जी, माइक दे दो आगे, माइक जो आगे आओ जी। अति कंबर में बग्गा गाबा। कंबर में बग्गा गाबा, कंबर में बग्गा गाबा, कंबर में बग्गा गाबा, कंबर में बग्गा। क्या बात है, ये मेरी बहन को दे दो, ये लो जामेश्वरी का गिफ्ट दे दो। चले शाबाश जी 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 जी। किधर है ये, किधर है ये चश्मे वाला आप है? लो आप बोलो। खड़क सिंह के खड़कने से खड़कती है खिड़कियां। क्या बोल रहा है? कच्चा पापड़ पक्का पापड़। कच्चा पापड़ पक्का पापड़, कच्चा पापड़ पक्का पापड़, कच्चा पापड़ पक्का पापड़, कच्चा पापड़ पक्का पापड़, कच्चा पापड़ पक्का पापड़। ओके जी, बायोकोस जो गिफ्ट थी तव्हां सां गॾु वेंदो। मुंहिंजी भेण खे ॾे, जल्दी बेटा, जल्दी दो, जल्दी दो, माइक दो जी। कच्चा पापड़ पक्का पापड़ कर। कच्चा पापड़ पक्का पापड़, कच्चा पापड़ पक्का पापड़, कच्चा पापड़ पक्का पापड़, कच्चा पापड़ पक्का पापड़। झलक और निजवा सबको याद आ गए। कल से नए सवाल आएंगे, कल से नए टंग ट्विस्टर आएंगे। इस बच्ची को दो। कंबर में बग्गा गाबा। कंबल में बग्गा गाबा, कंबल में बग्गा गाबा। बग्गा कंबर में बग्गा गाबा। कंबल में बग्गा गाबा, कंबल में बग्गा बग्गा गाबा। कंबल में बग्गा गाबा। कंबल में न, कंबर में बग्गा गाबा। कंबर में बग्गा गाबा, कंबर में बग्गा गाबा, कंबर में बग्गा गाबा। ये निज़वा जो डिनर सेट मुंहिंजी भेण जे लाइ। शाबाश, वेरी गुड। अच्छे, जल्दी आओ, जल्दी। इसमें इस मेरी बहन को दो, जल्दी दो, बाइक दो। शाबाश। कच्चा पाप। इधर आओ शुएब। कच्चा पापड़ बोलूंगी। कच्चा पापड़ क्यों बोलोगी? है? पहली दफा आई ना, इसलिए। मैंने शादी की है उस पे आई हो। पहली दफा जो मैं बोलूंगा वो बोलोगी ना मेरी बहन। पहली दफा आई ना, इसलिए ना। और मुझे वो वाला गिफ्ट देंगे, 4B वाला। पहली दफा ख्याल तो चलो बोलो। कच्चा पापड़ पक्का पापड़, कच्चा पापड़ पक्का पापड़, कच्चा पापड़ पक्का पापड़, कच्चा पापड़ पक्का पापड़, कच्चा पापड़। क्या चाहिए? 4B दे दो मेरी बहन को भाई। इधर दो, उधर दो, उधर वो चश्मे वाली मेरी बहन को दो। चश्मे वाली मेरी बहन। हाँ दी। कंबर में बग्गा गाबा। चाचू की चाची की चाचू को चाचू को चाचू ने चंदू के चाचू की चंदू के चाचू को चंदी के चाचू को चंदी नहीं चंड्रो ऊंदू है चंदू के चाची की चंदू के चाचू को चंदी के चाचू को चंदी की चाची को दे सदा दे गिफ्ट दे। चांदी दे चंदू को। हाँ असा मञियोसीं, असा मञियोसीं, असा मञियो। भेण वठि, अबे हिनखे ॾे, हिनखे ॾे अधी खे पोयां। हाँ, कच्चा पापड़ पक्का पापड़, कच्चा पापड़ पक्का पापड़, कच्चा पापड़ पक्का पापड़, कच्चा पापड़। बायोकोस जो गिफ्ट दे अती के। शाबाश। इधर आओ, इधर आओ, इधर आओ। शाबाश जी जी। खड़क सिंह के खड़कने से खड़कती। चंदू की चाचे को चंदू की चाची को चंदी की चाचू को चंदू की चाची को। खड़क सिंह के खड़क सिंह क्या बोले दोबारा? खड़क सिंह के खड़क सिंह के खड़कने से खड़कती हैं खिड़कियां, खिड़कियों के खड़कने से खड़कता है खड़क सिंह। खड़क सिंह के खड़कने से खिड़ती हैं खिड़कियां, खिड़कियों से खड़कने से खड़कता है खड़क सिंह, खड़कने के खड़कने से खड़कता है खड़क सिंह, खड़ी को खिड़कने खड़कता है खड़क सिंह। दूसरों के घरों में कम झांको, अपने घर को देखो। कच्चा पापड़ पक्का पापड़, कच्चा पापड़ पक्का पापड़, कच्चा पापड़ पक्का पापड़, कच्चा पापड़ पक्का पापड़, कच्चा पापड़। खड़क सिंह के खड़कने से खड़कती हैं खिड़कियां, खड़क सिंह के बुद्ध तो सही है, मुझे तो गाल बुद्ध, मुख्य तो बुद्ध, मुख्य तो बुद्ध। खड़क सिंह के खड़कने से खड़कती हैं खिड़कियां, खिड़कियों के खड़कने से खड़कता है खड़क सिंह। खड़क सिंह से खड़कने से खिड़ती हैं खड़कियां, खिड़कियों से खड़कने से खड़कता है खड़क सिंह, खड़कने से खड़कते हैं खड़कती हैं खिड़कियां। जामिश्री, जामिश्री, जामिश्री दे दो मेरी बहन को भाई, जामिश्री मेरी बहन को दे दो। और हुक्म करो मेरी बहन। माइक दो, माइक दो। आवाज नहीं, खत्म कर दूंगा प्रोग्राम। आवाज नहीं। खड़क सिंह के खड़कने से खड़कती है खिड़कियां, खिड़कियों के खड़कने से खड़कता है खड़क सिंह, खड़क सिंह के खड़कने से खड़कती खिड़कियां, खिड़कियों के खड़कने से खड़कता है खड़क सिंह, खड़क सिंह के। ओके जी भाइयों को चलो शाबाश, अभी फरमाइश खत्म जी। बोलो इसको दो, वो लाते मार रही है पीछे। खड़क सिंह के खड़कने से खड़कती हैं खिड़कियां, खिड़कियों के खड़कने से खड़कता है। मुझसे पूछा मुझे क्या बोलना है, मुझसे पूछा क्या बोल रहा है। चंदू के चाची की चंदू के चाचू को, एक सुनो, चंदू के चाची की चंदू के चाचू को, चंदू की चाची की चंदू के चाचा को, चंदी की चाची की चंदू के चाचा को, चंदी की चाची को चंदी की चाची, चंदी की चाची ने चंदू के चाचा को। वो दोनों बीमार हो गए। चलो, खड़क सिंह के खड़कने से खड़कती हैं खिड़कियां, बोलो। बोलो। खड़क सिंह के खड़कने से खड़कती हैं खिड़कियां, खिड़कियों के खड़कने से खड़कता है खड़क सिंह। खड़क सिंह के खड़कने से खड़कती हैं खिड़कियां, खिड़कियों के ये दोनों इस मेरी बहन को दो गिफ्ट। ये निजवा और पांडा केमिकल का गिफ्ट, ये लो, शाबाश। कच्चा पापड़ पक्का पापड़ कच्चा पापड़। छो हरू भरू तकड़ है वरी। चओ कंबर में बि बगा गाबा, कंबर में बि, चओ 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 चओ। अभी ये तो सही तोखे मिलियो, सब्र कर, पर ही माइक थी पूरी। हाँ पापड़ पक्का पापड़ बोल रही हूँ। हाँ कच्चा पापड़ पक्का पापड़। वरी कच्चा पापड़। दो गिफ्ट बायोकोस का गिफ्ट दे दो। Thank you very much. खत्म हो गया जामेश्री जी। दो मेरी बहन को दो जी। खड़क सिंह के खड़कने से खड़कती है खिड़कियाँ। खड़क सिंह के खड़कने से खड़कती है खिड़कियाँ, खिड़कियों के खड़कने से खड़कता है कड़क सिंह। खड़क सिंह के खड़कने से खड़कती है खिड़कियाँ, खिड़कियों के खड़कने से खड़कता है खड़क। ये मेरी बहन है पीछे, शाबाश, गिफ्ट दे दो डॉल्फिन का जी पीछे। ऐसे नहीं, ऐसे नहीं, ऐसे नहीं। अच्छा पीछे जाओ, पीछे माइक ले जाओ। ये मेरी बहन है, ये मेरी बहन, ये चश्मे वाली बहन को तो। हाँ आती, हाँ सुनाओ। खड़क सिंह के खड़कने से खड़कती हैं खिड़कियाँ। कच्चा पापड़ पक्का पापड़ है। कच्चा पापड़ पक्का पापड़, कच्चा पापड़ पक्का पापड़, कच्चा पापड़ पक्का पापड़, कच्चा पापड़ दे दो। मरहबा गुलबहार का गिफ्ट दे दो मेरी बहन को। पीछे दो भाई को। खड़क सिंह के खड़कने से खड़कती है खिड़कियाँ। खड़क सिंह की खड़कने से खड़कती है खिड़कियाँ। हाँ। खड़क सिंह के खड़कने की खड़कती है खिड़कियाँ। हाँ दे दो गिफ्ट दे दो। आगे जाओ, आगे जाओ। रास्ता दे दे। ये निजवा उठाओ, ये निजवा उठाओ, सब्र करो। ये लो मेरी बहन, NX का गिफ्ट आपके लिए। ये चांदनी ब्यूटी क्रीम, एक मिनट, ये लो चांदनी ब्यूटी क्रीम का गिफ्ट। ये लो मेरी बहन, ये लो मेरे बेट, ये लो फॉर मी। आ रहा हूँ, बच्चे को गिफ्ट दो। ये लो फॉर मी का गिफ्ट दो। ऐसे नहीं करते। ये लो बायोकोस का गिफ्ट दो बेटा। ये मेरी बहन आपके लिए, ये मेरी बहन आपके लिए फॉर मी। ये बैठ जाओ, बैठ जाओ, बैठ जाओ, बैठ जाओ, बैठ जाओ, चुप करके बैठ जाओ। शाबाश शाबाश शाबाश, बैठ जाओ। चलो जी, प्रोग्राम जो वक्त भाजी पुॼाइण ते पहुंची चुको आहे। मां वठंदुमि हाणे अव्हां खां इजाज़त। इंशाअल्लाह ज़िंदगी किस्मत ऐं तबियत सां सुभाणे राति जो 9 बजे वरी तव्हां सां मुलाक़ात थींदी। अपना बहुत सारा ख्याल रखिएगा। Love you all, good night, take care. ज़बरदस्त। दमादम सिंह, दमादम सिंह, दमादम सिंह, दमादम सिंह।